गीता गायन श्रृंखला के 5वीं कड़ी में सुनल जाए कि योगारूढ़ योगी साधक कैसन होले। भोजपुरी में गीता गायन सुने लगा के ध्यान, सुख शांति आनंद मिलिया मिल जई हैं भगवान। दुविधा संशय ना मीटल, अर्जुन पूछले भगवान से, कर्म योग आकर्म त्याग कैसे जानी हम ज्ञान से। कर्म ना करे साथ साथ ही कर्म योग बतला देली, एक समय में दोनों के हो खल कह के भरमा देली। कहले कृष्ण समझ लो एकरा के रहस्य तू जाना, कर्म त्याग दोनों अच्छा एकरा के तू माना। दोनों ही स्वतंत्र बनावे तब हूँ कर्म कइल नीमन बा, जेकरा एकर ज्ञान हो गइल ओकर भइल सफल जीवन बा। राग द्वेष कामना छोड़ के कर्म करे जे सन्यासी, लीन रहे अपने आत्मा में जे बाटे अंतरवासी। जे अपना के राग द्वेष दुविधा से अलग हटा लेला, वो दुनिया के सब बंधन से आजादी तब पालेला। कर्म फलन के त्याग करे जे राग कामना से बाँचे, ओह साधक के ही परमात्मा मिले बात बाटे साँचे। जे एकरा से उल्टा चली उनका कुछ वो ना भेटाई, ऊ बंधन में फंस गई है आज जिंदगी बेमतलब हो जाई। जेकरा भीतर सत्य तत्व के ज्ञान सूरज के उदय भइल, ओकरा हृदय में प्रकाश के किरण फूट के चमकाइल। ओह ज्योति में परमात्मा के झट से रूप चमक जाला, दिव्य गंध भी भरे हृदय में अपने आप गमक जाला। परम ब्रह्म सच्चिदानंद के सत्स्वरूप के दर्शन से, सिद्ध पुरुष भी उहे होए अपना भीतर के चेतन से। पाप रहित हो के छूटे ऊ जन्म मरण के चक्कर से, सदा सदा खातिर जुड़ जाला आत्मा से परमेश्वर से। ऐसन ज्ञानी विद्या बुद्धि विनय के हो खस अधिकारी, सब प्राणी में समदर्शी हो के हो जाले अभिकारी। उनका खातिर हाथी गाय कुकुर चांडालो एक समान, सबके में लौके लागस बस परमात्मा ही कृपा निधान। लिंग भेद नइखे आत्मा में अंतर होला बस तन में, जैसे माटी एक तत्व अंतर होला बर्तन में। पुरुष शब्द के अर्थ मर्द मेहरारू दोनों ही होला, भल ही बाहर से लौके अलगे दोनों के दू चोला।
योगी सन्यासी के होला ई सब कृष्ण बतैले। कर्म फलन के बारे में अर्जुन के ऊ समझैले। कहले केहू आग त्याग के सन्यासी ना बनी है, कर्म त्याग के ना केहू भी योगी कभी कहई हैं। कर्म करे पर कर्तापन के भाव छोड़ के जे रहे, एक भाव में अहथिर होके परमात्मा के गहे। हम ना राखे कैला के ऊ योगी सन्यासी हा, योग सहित सन्यास कर्म के ऊहे अभ्यासी हा। योगारूढ़ ऊहे योगी बाजे इंद्रिय के सुख त्यागे। कर्म करे बेलाग भाव से सिद्धि ध्यान में ही आगे। फल के इच्छा त्याग चुकल हो कौनो चाह करे ना मन। अपने भीतर परमात्मा में लीन रहे हरदम हर क्षण। सब इंद्रिय के बस में राखे अपने में डूबल रहे। सौनाइल ना रहे कर्म में बस ईश्वर के ही गाहे। राग द्वेष सब कुछ छोड़े लीन रहे बस ईश्वर में। योगारूढ़ उहे योगी हम मगन रहे बस भीतर में। अपने से आपन उद्धार करे के चाही जाना। आपन आत्मा के छछनावे के ना चाही माना। हित मीत चाहे दुश्मन अपने होले जग के प्राणी। मन के लीला जे जानल बा बुद्धिमान ऊहे ज्ञानी। मन इंद्रिय जकरा बस में बा मन तब मित्र कहाए। मन बस में नहीं खेता ऊहे विषयन में अझुराए। हित मीत चाहे दुश्मन ई दूनों रूप हमन के। इहे मन के खेल चलेला इहे सत्य जीवन के। सर्दी गर्मी सुख दुख चाहे मान मिले चाहे अपमान। शांत रहल जे भीतर मन में हरदम रहे एक समान। ऊ स्वतंत्र आत्मा वाला बा होशियार अज्ञानी बा। परमात्मा में लीन रहे त धन्य धन्य ऊ प्राणी बा। मन विकार से रहित ज्ञान विज्ञान भरल हो भीतर। इंद्रिय सबके जीतल होके पा जाए ऊ ईश्वर। जकरा खातिर माटी पत्थर सोना बाटे एक समान। ऊहे योगी सिद्ध कहाला ऊहे पा जाए भगवान। खाइल पियल सूतल जागल रहन सहन में हो संयम। धर्म कर्म में लागल रहो पालन करे नीति नियम। ओही साधक के सिद्धि सचहूँ लक्ष्य भेटा जाला। तू आपन मन चित्त आत्मा सुतला से जगा जाला। जैसे हवा रहित जगह पर दिया कोनो जरत रहे। टेम्ही ओकर हिले डूले ना अथिर बरत रहे।
इहे उपमा लागू होला परमात्मा के ध्यान में। लो लागल रहे अटूट हो करके श्री भगवान में। ओह घड़ी योगी के अंदर चित्त ब्रह्म में टिक जाला। हो जाली संतुष्ट बुद्धि पा करके सगरो दिव्य उजाला। इंद्रिय सब अस्थिर हो जाली सुख आनंद भेटाला। आत्मा में परमात्मा के जब साधक योगी पा जाला। शेष बचे ना पावे के कुछ उनके में रहे लपटाइल। सुख संकट आवे कवनो भी ना रही उबियाइल। विचलित ना होखे कवनो हालत में वो कर साधल मन। परमात्मा मय हो जाला वो कर धरती पर नर जीवन। दुख भारल दुनिया में जे भी परमात्मा से जुड़ गइल। बिन अकुतैले योग साधना तरफ परानी मुड़ गइल। धीरज आ उत्साह सहित आपन कर्तव्य निभावेला। निश्चित ही परम गति लक्ष्य सिद्धि के पावेला। परमात्मा के पाले से बढ़ के दोसर कुछ नहीं। कवनो दुख आवे तब हूँ विचलित होखे के ना चाही। लीन रहे परमात्मा में ही ध्यान लगैले उनके में। मन बुद्धि आ चित्त आत्मा सदा सकैले उनके में। चंचल मनवा धावल फिरे विषयन के संसार में। ओकरा के रोके के चाही लीन रहत करतार में। जेकर मन बा शांत पाप आरज गुण से वो मुक्त रहे। एक भाव में मस्त रहे आ परमात्मा से युक्त रहे। ओइसन पाप रहित योगी बस परमात्मा में लीन रहे। सुख शांति आनंद पाई के बस उनके शरण गए। एक भाव में रहे सदा सब में अपना के देखे। सबका के अपना में देखे इहे सत्य निरेखे। पूछले अर्जुन है मधुसूदन कैसे मनवा रही समान। ई हरदम चंचल रहेला बाटे बहुत ही बलवान। हवा नियन ई उड़त चले मुश्किल बा बस में कइल। बहुत कठिन बा रोकल एके ऐसन बा चालू भइल। तब कहले श्री कृष्ण ठीक बा ई मनवा बा अति चंचल। तब हूँ ई वश में आ जाई सकलप होखे यदि अविचल। वश में ई होखी विराग से करत करत अभ्यास से। कीर्तन भजन मनन ईश्वर के नाम जपल हर सांस से। कहले श्री भगवान की कौनो साधक के ना होखे नाश। लोक चाहे पर लोक न बिगड़े कर लाई पक्का विश्वास। काहे की जे ईश्वर के पावे खातिर कुछ कइल करम। होकर दुर्गति ना होखे फल देला करम धारम।
योग भ्रष्ट साधक मर के जब दोसर नया जन्म पाए, पुनर्जन्म में ऊतन पाके पुण्यवान के घर जाए। चाहे उत्तम लोक पाई के स्वर्ग भोग के सुख पाए, भोग भोग लेला पर फिर से ऊ सज्जन के घर आए। चाहे ज्ञानी योगी के कुल में ओकर हो जाए जन्म, नए का तल में आके फिर से योग कर्म में जाए रम। ऐसन जानम दुर्लभ होला केहू के संसार में, जेकर मन रम जाए भाव से जग के सृजनहार में। नया जन्म में मिल जाला ओकरा पहिला बनल संस्कार, तब ऊ पहले से भी अधिकार योग क्रिया में रहे तैयार। संबुद्धि संस्कार पूरन का सब ही काम करे लागे, ओकरा अंदर दो गुना होके नया शक्ति जागे। पहले के अभ्यास जगा के योग साधना करे सरल, आकर्षित होके ईश्वर के पावे में हो जाए सफल। सब सकाम कर मन के फल के लांघे अपना जीवन में, पाके परमेश्वर के भर ले परम ज्योति के तन मन में। सब सकाम कर मन के फल के लांघे अपना जीवन में, पाके परमेश्वर के भर ले परम ज्योति के तन मन